Love you two. Love you three. भाभी, मेरी कॉलेज की फ्रेंड का फोन आ रहा था। अच्छा जी, इसी कौन सी फ्रेंड होगी जो दिल के इतनी करीब होगी, उस तै I love you to बोला जावे। तू मन्नै एक बात बता, जब सारे घर में तै कोई आदमी ऊपर ना चढ़ता, तू के करे थी उड़ै? हाँ भाभी, मन्नै बेरा है, माँ बाबू ना माने, क्योंकि वो अपनी जात का कोनी, दूसरी बिरादरी का। एक आधी लुगाई नै तो बुला लेंदी, गीत गा देंदी, छोरा बाहर बैठे है। मन्नै डर लागे है, इसी है याड़े की लुगाई, मेरे भाई के नजर लगा देंगी। तो तब तम यो काम थोड़ा तगाजे तै कर ले के। सुणै सै मेरी भी, थोड़ा तगाजे तै निपटा ले काम नै, और काम भी सै। ए बेटा, मेरे पे तो मोटी ठल्लो पा लिया जा, टल लिया जा, अर या बिचली हांडै सै, इसका तो भाई का ब्याह के हो सै, बस। फिर क्यों खाया करे इतना? थोड़ा कम खा लिया करे। अच्छा बाबू, जणू तू तो घणा ही कम खावै, इसी तरह कहवै, तू तो फैलन नै हो रहा जमा। ना, तेरा बाबू तो पतली पतंग सै, मैं सूं भारी। छोरे नै ब्याह न्यू है तू, अक रेस्ट मिल जाएगा अपना। के करण लाग रहे तम यो? अरे बाहर बिठावां भी किन, के बात है? वाह, छोरी तो भाज गई। हाँ? के कहण लाग रहा, दिमाग ठीक सै तेरा? मैं तो सही कहूँ ताऊ, फोन करके पूछ ले। फोन करके पूछ ले। स्याणा, मिला मन्नै फोन तावळा सा। कदे यो झूठ बोलदा हो, ऐसा मजाक कोनी करया करे। मजाक कोनी कर रहा ताई, सच बताऊं। स्याणा, इसका नहीं के देख, मिला मन्नै फोन। मिलाण तो लाग रहा। मिल गया फोन, यो ही होना बाकी था बस। अरे रुक जा तू बेटा। हेलो चौधरी साहब, के सुणन लाग रहा हूँ मैं? राम राम तो कर लेंदा। न्यू किस तरह? 5 दिन रहे ब्याह नै, छोरे का हल्दी चढ़ ली, बाण बैठ लिया। अच्छा, म्हारी इज्जत, अरे वा गई। हेलो। इब कोनी बात करें, क्यों दुखी हो रहे हो? मैं नाटू था मकावा, कोनी मन्नै या छोरी पसंद, ना कराओ मेरे गैल ब्याह। पर नहीं, मेरे तै ऊपर होकर रिश्ता करया है। इब देख लो, नू भी मेरी बेइज्जती होगी, अरे वा भाजगी, इब नू बेइज्जती होगी सारा गाम में। फिर बेटा? के बेटा? बेटा तमने छोड़ा कोनी क्या धर्म का? तो हम के कर सकां, अगला की छोरी भाजी तो है। मैं दिखे तो था तमने, फूट तो कोन रहे थे बाबू, सारी दुनिया में हांडै, पंचायत में बैठा रहे, या चीज तो देख लेंदा कम से कम। फिर तेरा छोरा नै ब्याह लाग रहा है। आदमी के भीतर बड़ के थोड़ी देखा जा बेटा, वो किसा लिकड़ा होगा। हाँ, सही है। हमने के बेरा था? अरे तन्ने कौन बताया था? मैं जाके आया हूँ, खुद देखा है मैंने वहीं जाके। तो यो पागल सै, मैं उरा आ गया है। और अगला कहना लाग रहा सर। अरे चौधरी तै बात कर ली ताई, अब भी यकीन नहीं आ रहा तन्ने। स्याणा, किते और रिश्तेदारी में बेरा कर लेने, छोरा का तेल चढ़ रहा सै। और तेल और है बेरा, हो गया बेरा। ना मन्ने प्रथा करना, मैं तो बिना प्रथा के सही हूँ। एक बार हो जाता नहीं ढंग तै, बेरा पाट जाता। बेटा, इसे बोल, क्या बोल रहा तू? के भाई? माँ की तो सुन ले कम से कम। के सुन लूं? जब माँ कहे तो कि मैं राखी बात करती होगी। हाँ, छोड़ दिया सुनन जोगा। बाबू ने कौन सोची अपनी औलाद के बारे में, और कौन सोचेगा? अरे मन्ने कहण लाग रहा है तू, क्या था भाई? फिर उन सरपंच ने कौन सा के कर रहा हो? फिर मैं राजी था के? बेटा। अब भाज जागी वा। बाबू राजी थे तम ब्याह करवाने में, ठीक है? अरे ब्याह करवा के तो सब माँ बाप राजी हो बेटा, फिर न्यू किसी का माथा पे ना लिखा होंदा। हाँ, यो लिख रहा ना माथा पे, यो रहा। बेटा, यो के करवाऊं प्रथा मेरा। देखे सुण के सुणो है, एक तो लुगाई गीत गाण आली कोई भी ना पाई, मन्ने के बेरा न्यू होणी ना चाहे। जो किस्मत में लिख्या हो ना, उसने कोई ना मेट सकता। कम से कम नू तो सोच ले, ब्याह पाछे भाज जाए जब कड़े बड़े मुंह लेके। स्याणा, हलवाइयां ने, रिश्तेदारां ने कार्ड बंड रहे सै, अर सारा सामान आ रहा है। तो इब के करां, चारा भी तो कोना के मैं। देख। माँ। इब रोण तै कोई फायदा सै के? के सपने देखे थे मेरे बेटे ब्याहण के। सारी तैयारी तो हो रही है, कोई और छोरी देख लो उसके चाचा ताऊ की, या किमे आस पड़ोस में किसी से तो बात कर लो। हाथ जुड़ा ले, कितने रिश्तेदारी में मेरा, कितने खड़ी हो पहला तो, रोवा ना। देखूं मैं किमे करूं बात। कितना खुश था माँ भाई। के बेरा था, मेरे बेटे की खुशियां का न्यू नजर लाग जाएगी। कदे भी तेरा सामी ना बोल्या, के बेरा के के कह गया। मेरे ते न्यू भी कह दिया था, ले माँ, थारा पसंद तो मन्ने वाही मंजूर सै। राजी तो कोनी, पर थारी खुशी खातर मैं ब्याह कर ल्यूं। उसने के जवाब देऊं मैं, छोरा आंख ना मिलाई जाती मेरी। चुप हो जा माँ, सब कुछ ठीक हो जाएगा। बाबू गया है ना। देखी जागी बेटी, किस बल उठ बैठेगा। एक बार सब्जी बिगड़ जाए ना, उसमें कितना घी गेर ले, कितना नून मिर्च गेर ले, वा बिगड़दी ए चली जाया करे। तरकारी अर रिश्तेदारी एक कबर बण्या करे बस। चाल माँ, भीतर चाल। यार, क्यों इतनी देर तै लड़ाई करण लाग रहे हो? कितनी बारी कहूँ, ये मैं कुछ भी ना कर सकती। तो यार, ब्याह तो मैं भी करना चाहूँ तेरे तै। हाँ, मेरे भाई का ना रिश्ता टूट गया, जिस गेल ब्याह हुआ था ना, वा भाज गई। मैं न्यू सोचूं थी, मेरे भाई का ब्याह हो जावे एक बारी, फिर घर के अपने आप मान जावेंगे अपने ब्याह खातर। पर इब तो मन्ने क्यूकरे भी ना लागता कि ये मान जावेंगे। बस मन्ने कह दी ना एक बारी, इब कुछ दिन तई ना तो मेरी तरफ फोन करियो और ना मैसेज करियो, क्योंकि थमने ना बेरा घर में के चल रहा है। तो मैं मिल लूँगी, 3 दिन तो रुक जाओ कम से कम। हाँ, फिर सारी बात करेंगे बैठ कर। यार, म्हारे घर पे तो इतनी आपत्ति आने पड़ रही है, और थमने नू लाग रहा कदे मैं किसी और तै तो बात नहीं करण लागी। इसी कोई भी बात कोनी, मैं सिर्फ आप तै प्यार करूँ और आप तै ब्याह करूँगी, ठीक है? इबे घर के ना मानैं, ना मैं घर के तै बात कर सकती। हाँ, जब सही टाइम आओगा ना, मैं अपने आप बात कर लूँगी। ठीक, 3 दिन बस। ठीक। इब इसने क्यूकर समझाऊं, कितनी बार कहूँ इसतै, इके तो रोज का काम हो रहा है यो। घर क्यां तै भी ना कह सकती, पहले तो कह भी देऊँ और भाई का ब्याह होने के बाद सारे खुश हो जावें और उस खुशी में मैं भी अपनी बता दूँ और तो कोई किमे ना कहवै, पर इब तो मैं भी अपनी ना कह सकती और ना इसतै ब्याह कर सकती। जो भी होया, बहुत बुरा होया जी, पर इब भगवान के आगे चाल भी किस किस के है। आप टूटो मतना, हिम्मत राखो। सही कहो, हिम्मत भी तो न्यू कह्या करैं, बराबर में दिखे कोई, जिसका बेटा माँ के आगे चल्या जा, वा कितनी की हिम्मत राख सके। या तो बात सही है जी, घर में तो कोई इंसान चले जा, दिक्कत बणे सै। सारे घर नै वो ही संभाल रहा था, बांध कर राख रख्या था, पर इब औलाद इसी लिकड़ आवै तो के कर सका। बस रही खुई कसर या उरै मिटगी। अक थारे बरगे बड़ा हौसला दे दे हैं, तो थोड़ी सी न्यू हिम्मत सी हो जा है। पोता है, इसके बराबर में भी खड़ा होना जरूरी सै। इसकी पीठ कौन दाबेगा? एकले हौसला के हो दादी, या तो टाइम की मार चुगरदना तै लागी अपने ऊपर। अर मैं तो न्यू कहूँ भगवान तै, इसा काम दुश्मन गेल्यां भी ना करियो, जिसा म्हारे पर तै करया है। बेटा, वक्त बलवान हो है, अर विधाता के लेख कोई ना मिटा सके। उसकी कलम में घणी पक्की स्याही घलै सै, अर वा म्हारी खातर घल गई। उसने म्हारे इसे लेख लिख दिए, अंधेरा कर दिया घर में, कुछ भी ना रहा। इतना कमजोर तो ना पड़्या कदे, कई सालां तै जाणू हूँ, हमेशा हंसता रहा करता, मुस्कुराता रहा करता, हिम्मत बांध्या करता, अर देख, खुद हिम्मत तोड़ गया। के कहो जी, मजबूत तो बहुत घणा था मेरा बाबू, अर इज्जत थी उसके पल्ले, वो हमारी बाण ने छोड़ी नहीं, हैं? इसे मारे टूट गया वो। किते रंग चाह तै ब्याह रख्या था दोनों बड़का का। जी, बस मेरी हाथ जोड़ के एक ए प्रार्थना सै थारे तै। मेरे पोती एक और सै, अर तम खंदे हो ना, तो मैं उसका ब्याह कर दूंगी। हाँ, किमे लेण देण का कोनी, चाहे लत्ता उढ़ा के ले जियो, म्हारी भी लज्जा रह जाएगी अर थारी भी। आपने तो मेरे मुंह की बात छीन ली। मैं भी न्यूए कहना चाहूँ था, पर हिम्मत ना बणे थी। क्यों, टाइम घड़ी इसी है, घर का ताला तो म्हारा ही बंद हो रहा सै। मैं भी न्यू चाहूँ था, रिश्तेदारी बंधी की बंधाई रह जाए। तो देख लो आप, सब कुछ आपके ऊपर है। दादी, यो फैसला तो ल्यो थाम, एक बार दिव्या नै ही पूछ लियो, उसका मन में के है। बेटा, कल नै कदे फेर बेइज्जती आली बात बणै कोई। अपणी दिव्या बहुत समझदार सै बेटा, अर जो मैं कहूंगी ना, वा उस बात तै हटै कोन्या। मन्नै इतना भरोसा सै उस पर। तू किस भरोसे की बात करण लाग रही सै दादी? समझदार तो अपणी भी घणी दिख्या करै थी। राख्या के म्हारा भरोसा उसनै? कोनी राख्या। कोई बात ना बेटा, इब जो हो गया सो हो गया। के जोगे भी कोनी छोड़े। क्यों बार बार याद करै उन बातां नै? रोटी भी कोनी अच्छी लगदी जी, बात याद आवै जी। अरे जब म्हारे ऊपर भी तो बीत रही सै, अर तेरे एकले के ऊपर बीत रही है, इज्जत म्हारी भी गई सै। दुनिया में के मुंह दिखावां, कुछ समझ में नहीं आण लाग रही। कह्या करै नै, कुपात्र औलाद जाम ज्या या पड़ोसी हो ज्या, ये सेध्या ए करै सै। पर म्हारे तो घर में ही औलाद जामगी, हम तो किते बाहर भीतर लिकड़न जोगे भी कोनी रहे। इसतै आच्छा तो भगवान मन्नै ठा लेते मेरे बाबू की जगह। बेटा, के बोलण लाग रहा? मैं बैठी, मैं के आड़ै बर पीपल लगाऊंगी? मन्नै ले जांदा, मेरे बिना के था उरै? ठीक कहूं दादी मैं, जिंदे जी मारगी वा छोरी हमनै सारयां नै। अरे जब इब अपणी आगत सुधारो ना बेटा, पाछे नै के मुड़ के देखणा सै। ठीक सै चौधरण, चालूं मैं। चा पाणी बणा द्यां सां। ना। ठीक है, चले जाइयो। कोई इच्छा कोन्या, अब छोरी तै बतला के अर बेरा भेज दियो मेरे बेरा। ठीक है। बेटा, सही कहे यो चौधरी, ये बात मुड़ मुड़ के देखण तै अपणा खून जळाणा सै, अपणा आप नै कमजोर बणाणा सै। इब तो बेटा, आग्गै नै देख के मजबूत बण के जीणा पड़ेगा। मेरे तो कुछ समझ में कोनी आण लाग्या दादी, के सही है, के गलत है। बेटा, समझ में तो मेरे भी कोनी आंदा, पर समझणा पड़ेगा। मजबूरी होगी अपणी दोनों की। अर तू चिंता ना करै, मैं बैठी सूं ना। हैं, जा रोटी राटी खा ले। उड़ै गए थे थम, किमे जिक्रा चल्या के, किमे तो बात हुई होगी? जिक्रा करया तो था, पर उसनै एक हिसाब तै देखां ना, तो गलती उन बिचारा की भी कोन्या। इब औलाद नै भाग लिकड़्या हो तो माँ बाप के कर सकै सै? औलाद तो अपणा हिसाब तै चाल्लै। म्हारा छोरा इसा क्यों सै, कदे सामी ना बोल्या। उसनै न्यू कह दे, थारी खुशी में मेरी खुशी है, इब हम के जवाब देवां उसनै? के मेरे छोरे खातर कित्ते भी छोरी कोनी? सै ना, उसकी दादी नै वादा करया है मेरे तै, छोटी छोरी दिव्या नहीं है, उसका रिश्ता कर देंगे विक्की गेल्या। स्याणा, उस छोरी नै और पूछ लेंदे एक बार, कदे वा भी। ना, सारी आंगली बराबर थोड़ी होया करै। छोरी बहुत संस्कारी है। अर के तू पहला ना मिल रही, मिल तो रही सै उसतै। मैं मानूं हूँ स्याणा, अक मैं मिली भी हूँ, वा उरै आई भी है, पर फिर भी एक बार पूछ तो लेंदे उस छोरी। तू मन्नै कती ए बावळा लगा रही है के? सारा पेटा भर के आ रह्या हूँ। छोरी गैल बात करी थी, वा भी राजी सै। ठीक सै, तो मैं कर ल्यूँगी विक्की तै बात। बस एक बात का ध्यान राखिए, इबकी भाई घणा रमला ठमला करण की जरूरत ना सै। दो चार आदमी जावांगे अर चुन्नी उढ़ा के ले आवांगे। क्यों कहाणी इसी बण रही है, अच्छा भी ना लगता। सही कहो हो स्याणा, म्हारी खुशी भगवान पै भी बर्दाश्त ना होती। बार बार पुराणी बातां नै क्यों लेके बैठा है तू? इब खुशी आण तो लाग रही। के बिगाड़्या था छोरे नै? अरे भगवान किमे खोस्या करै ना, तो किमे दिया भी करै। हाँ, स्याणे माणस न्यू भी कहा करै कि जो हो वो अच्छे खातर हो। बस तो। मेरे तो आड़ै भी सबर सै स्याणा। वो न्यू कहा करै ना कि दूध का जळ्या लासी नै फूक मार मार के पीवै। बस मन्नै न्यू डर लागै के वा तो पीहर तै भाजगी, उनकी बेइज्जती होई सै। इसी तड़कै उरै तै भाजगी ना कोई, तो मुश्किल हो जाएगी। सारी हाण गलत बात ना करया करै, कदे अच्छा भी सोच लिया कर। अर तू खुद तै सोच के देख, माँ तो पहला गुजर गई थी, बाप भी गुजर गया, तो छोरी किमे करण तै पहला घर क्यां नै भी तो देखेगी। हाँ, वो तो अब बूढ़ड़ी रहगी, एक वो छोटा छोरा है उसका। बस तो। और बाकी इस ससुराड़ में आए पाछे उतना प्यार इतना देवांगे, सब कुछ भूल जाएगी वा। चलो ठीक सै स्याणा, कर ल्यूँ काम। कर ले। विक्की। हाँ माँ। बेटा, इस फोन नै धर के मेरी बात सुन। सुणने की कसर रही कोनी माँ, के सुण लूँ? बेटा, बन गई बात तो बन गई। इब इस दुख नै किते तो सुधारां। सुधरणा के हो था माँ? के सोचा था? बाबू उठै जा आया, अर वा आ जाएगी तो सही हो जाएगा सब किमे। देहली पे भी कोनी बड़न दूँ भीतर। बेटा, किसी बात कर रहा तू? इसी तेरी माँ बावली कोनी जो दूसरे की जूठी थाली तेरे माथे में ल्या के मार देगी। या चीज तो माँ सोचते तो पहले ही, बात ए कोनी होंदी। मैं न्यू कहूँ, तेरा बाबू गया था, अर वो जो मरया है ना उसका काका, उसकी छोरी सै, अर उसतै बात कर आया, सुथरी छोरी सै अर सूधी छोरी सै। उसनै भी माणसां की जरूरत सै, परिवार की जरूरत सै। उसकै माँ कोनी थी, अर बाबू ही मर गया, तनै बेरा, वा बूढ़ी लुगाई दादी सै, उसका भाई सै, और उसकी हाँ कर गया है। क्यां की हाँ करके आया है? बेटा, तेरा ब्याह तो करना ही पड़ेगा। बिना ही सोचे समझे माँ, फेर उस्से घर में जाण लाग रहे हो। के गारंटी, वा पहली भाजगी, या भी भाज जाएगी फेर? या ही तो बात सै। अक तू उस गाम में जमाई बन के जागा अर वा आवै, उसनै न्यू बेरा पाटै अक यो उरै ब्याह राख्या है। कोई कोनी आवै माँ, जो भाजगी ना वा अपणा मस्ती में रहोगी, ठीक है? बस इब दिक्कत या आता रहे कि घुमा फिरा के मन्नै उठै बाड़ दोगे। मेरै न्यू समझ में नहीं आती, दुनिया में और छोरी मरगी के, थारै और जाण पिछाण कोनी के, या मतलब जम्मा ही उल्टा करोगे मेरा सारा ही में। घर की घर में बात रह जाएगी, अगले नै हाथ जोड़ के कह्या है उस बूढ़ी लुगाई नै, अक हम छोरी दे देंगे। माँ, तम भी हाथ जोड़ के कह देते, क्योंकि एक बार तो दी थी, देख ली हमने तो। सारा गाम में थू थू हो रही है, सब पूछण लाग रहे हैं, "विक्की भाई, के होया, के होया?" के जवाब दूं कि मेरी लुगाई भाज गई ब्याह तै पहले? बेटा, किसे नै बेरा, किसे नै ना बेरा। अर जे हमें जे बकदे हांडांगे, तो म्हारी ए बेइज्जती सै। न्यू कहा करें ना कि अपनी टांग उघाड़ै तो आपे लाजे मरै। तू चिंता ना करै, सारे काम सही होंगे। अर जो भगवान करै ना, वो अच्छे खातर करया करै। के बेरा? सही बात है माँ, वा इसी अकबर बीरबल की कहाणी सुन ली, भगवान जो करै ना, अच्छा खातर करै है। बता, छोरी भाज गई उनकी, रिश्ता होणा था मेरे गैल, अर माँ तै न्यू कहण लगी, अच्छा खातर होया। के अच्छा खातर होया भाई मेरे? मेरे पे तो कलंक लाग गया जिंदगी भर का। अरे तेरे पे क्यां का कलंक लाग गया? तेरे के देहली तै गई है वा? न्यू सोच, कलंक लागण तै बच गया। लोग तन्नै न्यू कोनी कहवै कि इस पै बहू ना डटी, जद भाजगी। मुश्किल तो जब होवै जब उरै तै भाजै रै वा। कोई बात कोनी माँ, जै उरै होती ना अर उरै तै भाज जाती, मन्नै चाहे जहन्नुम में जाके ढूंढनी पड़ती वा, वो नाड़ काट देता। बेटा, घणी सोचण की जरूरत कोनी। तू न्यू कर, तन्नै मेरी सदा राखी है, तू एक बार मेरे कहे तै हाँ कह दे बेटा। माँ, हाँ करवा ले, देख, तन्नै बेरा है, बेफालतू में बाजम लठ बाजेंगे घर नै, कोई फायदा कोनी, क्योंकि तन्नै न्यू बेरा है, वा आओगी, मैं उन्नै पसंद नहीं करूंगा, चाहे कोई भी लिया, चाहे तू हूर की परी लिया, क्योंकि मन्नै वा ए छोरी पसंद आओगी जो घर नै ढंग तै रह। इसे एक कुलक्षण करै है ना ये, ये अपणै कोनी शोभा देवैं। के बेरा बेटा, कोई ढंग की आ जा, म्हारी भी इज्जत रह जा, अर तेरा भी घर बस जा। उसमें बाबू न्यू कह था, न्यू बोल्या ऐसा घर है, पूरा गाम में नाम सै, पूरा गाम में इज्जत सै उनकी, इज्जत तो म्हारी तरवा दी। इब एक बात बता, माँ बाप का के कसूर है? तड़कै तू किमे कर दे, अपणी नै ना किमे कर दे तो सोच बेटा। बिन भाण का हो जाऊंगा माँ। फिर? बिना ही भाण का हो जाऊंगा। फिर तू न्यू सोच, अगल्यां की भी तो इज्जत होगी। तू एक बार मेरा कहा मान ले बेटा, दुख सबकै हो सै, उनकी छोरी भाज रही है, उनका भी दर्द सै, हम समझां हां। ठीक सै, तू राजी होगा ना? ये तेरा मुंह इसा देख्या ना जांदा बेटा। मैं न्यू चाहूँ मेरा बेटा हंसदा रहवै, न्यू पहले की ढाल चूं चां अलबाद सलबाद करदा रहवै, जिब ए अच्छा लागै। यो गुमसुम अच्छा कोना बेटा। और ठीक सै माँ, लेकिन करना हो कर ले। तू राजी है ना, इसका मतलब? मैं तो आज तै पहले कदी दुखी कोनी होया थारी बातां तै। ठीक सै, इब काम इसा हो रहा तो के करूं मैं, जब जी दुखी पा रहा है। तेरा बाबू की इज्जत रह जाई बेटा, कोई लोग नहीं। माँ, थारी इज्जत तै प्यारा मन्नै कुछ कोनी, तम थारा जी करै ना वो कर लो, जाओ। तम मेरे खातर कोई भिखारण पकड़ ल्याओगे ना, मैं उसतै ब्याह कर लूंगा, ठीक सै? ना बेटा, मालिक की दी सारी चीज सै अपणा। इज्जत आली हो, भिखारण हो, वा भी बढ़िया रहो। ठीक सै, आजा तू खड़ा। ना, मैं और सोऊं थोड़ी देर, जाओ। आजा बेटा। मैं सोऊंगा माँ, आप कर लो बात, कर लियो, बाबू तै कह दियो, जाओ। रोटी कोनी खावै? खा ली मैंने रोटी। हाय छोरी, छोरी। हाँ बाबू। सुणती कोन्या? एक मिनट। ये फोन में बड़ी रह 24 घंटा। तो बाबू, बेफालतू में ना चलाऊं थी मैं फोन, काम ए करूँ थी फोन में। अर तू मन्नै एक बात बता, जब सारे घर में तै कोई आदमी ऊपर ना चढ़ता, तू के करे थी उड़ै? बाबू, नेटवर्क ना थे जद ऊपर गई थी। अर आपनै तो बेरा है, मेरी ऑनलाइन क्लास भी लाग गई दो। म्हारे फोन आच्छे भले चालण लाग रहे नीचे नै, तेरा नेटवर्क ना पकड़ता। बाबू, तुम तो भीतर बैठे थे, भीतर इतना शोर हो रहा था, तो मैं बाहर आके पढ़ूं थी बस। हाँ, तो पढ़ण में ध्यान राख्या कर, नहीं फोन नै दूंगा फोड़। रहण दे बाबू, औरां का छो मेरे ऊपर तारण की कोई जरूरत ना है, मैं तो पढ़ूं ए थी बस। क्यों, मन्नै किसके ऊपर छो? तेरी चिंता लागी रह मन्नै, अक पढ़ लिख के के बण जाएगी। तो बणूंगी वो तो, मैं नौकरी लागूंगी बहुत बढ़िया आली। लाग ली लखणां तै, दिखण लाग रह्या सै मन्नै। इसे के लखण है? ले बाबू, मन्नै तो फोन की जरूरत है ना, मन्नै क्या मत दियो, पढ़ाई करया कर। ले। राख। नुए करया करो तुम मेरे गेल, मेरे तो सर पर चढ़ जाओ। हाँ, मेरे तो भाई। मैं भी नुए कहूँ सूं, थोड़ा कम यूज करया कर ईका। लिखण पढ़ण पे ध्यान दे लिया कर, किताब पढ़ लिया कर, अखबार पढ़या कर, उन तै ज्ञान बढ़या करे, ई फोन तै ना बढ़े। न्यूज भी आ जावे इस फोन में, और पढ़ाई भी हो जावे इस फोन में, और किताब की हर एक क्वेश्चन आ सकता है इसमें। किताब लेण की जरूरत ना है, ना पीसे फर्क के। अरे यो आंख्यां का तोर रे, यो चल्या गया तेरे। वो तो मेरा जाए रहा, एक नंबर और बढ़ गया, सर में दर्द लगा। हाँ तो कम देख्या कर इसनै, और ऊपर चढ़ने की कोई जरूरत नहीं सै। बाबू, सही हवा चालै है, थम भी चाल के देखो। घाम कितना भूंडा पड़ै सै रे। ठीक है बाबू, शाम नै चली जाया करूंगी, दिन में नहीं जाऊंगी, ठीक है? अपणा नीचे पढ़ लिया कर, बस, नुए कहूँ मैं तै। ठीक है, हाँ, जाऊं? और ये फोन ठाए मन्नै फिर दिखगी ना बिना काम। तो बाबू, फोन मेरा, ठाऊं भी कोनी गई, किसी बात करो आप। काम सिर ठाया कर, बिना काम नहीं। या ए बात समझाऊं बार बार, ना दो चार लप्पड़ धर दूंगा, फिर समझ में आ जाएगी तेरे। इंसान नै सौ काम हो, पढ़ाई भी करनी हो, के बेरा कॉलेज कोई छोरी का फोन आ जा, काम बता लाग जावे। देख, देख, क्यूकर जुबान तर तर चालै सै, के मैं घणी नहीं बोलण लागी तू? ठीक है बाबू, जा। मैं ना कहती। भीतर नंबर ले। मेरी माँ नै बताऊं। फोन, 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 फोन 24 घंटा। और के मैं काम में कोनी इन्हें? चाय। किसने मंगाई थी चाय? वो माँ जी ने कही थी चाय दे आओ। तो फिर माँ जी ने दे दे, मेरे तो क्या कराई है? किसी बावली बात करो हो जी, सात फेरे लेकर आ रही थारी गैल, और मेरी जिम्मेदारी है पूरे परिवार की सेवा पाणी करूं और उसके साथ थारा भी ख्याल रखूं। तो फिर क्या तराई हो रहा है? माँ बाप की सेवा कर ले जाके, जा। मेरे तो टिंडे लेण आई है। मैं जब तै आई हूँ, जब तै आप न्यू ही बात करण लाग रहे हो मेरे तै। के बात, माँ आपके पसंद कोनी के? आरती तार लूं तेरी, फोटो बनवा लूं एक, मंदिर में बैठ जाइए फोटो गैल। पसंद कोनी, यो कोनी, वो कोनी। मेरी बात का यो जवाब तो कोन्या। और अब पसंद हो चाहे ना हो, एक बंधन में बंधा पीछे पूरी जिंदगी काटणी पड़े है। वो चाह है ना, पीणी हो तो पी ले, नहीं तो रसोई में धरी आ। नहीं चाह नै फेंक के मारूंगा मुंह पे, कई देर हो गई आराम तै समझाते समझाते। तुम क्यों करण लाग रहे हो मेरी गैल? नू तो बता दो। मेरी मर्जी, मेरी जिंदगी, मैं चाहे कुछ भी करूं। अच्छा। कौन है तू डिस्टर्ब करण वाली? अच्छा। मेरा इतना भी हक कोन्या के जो मन्नै अपणा आप तै नू बूझणा पड़ै, मैं कौन हूँ, के इज्जत है मेरी इस घर में? तो पूछ ले फिर, मेरे तै क्यों माथा खराब करण लाग रही है आके? बेफालतू गुस्सा में के धर धर दूंगा, फिर हांडे ही मुंह बना दे, ठीक सै? हजार बार कह ली, मेरी परमिशन के बिना कुछ ना करया कर मेरे खातर। अगर मैं कहूंगा तो ये होगा। लेके चाय कॉफी आ जा सवेरे पहले, ले ले लो। ठीक। मन्नै तो कदे पिए कोनी चाह, ना कदे कॉफी पी, तेरे हाथ तै पीऊंगा ही। ठीक है जी, मैं माँ जी ने कह दूंगी, माँ जी पकड़ा जाओगे आपने चाय, और मैं किमे ना बोलूँ आज के बाद आपने। हाँ, या ही कमी थी, माँ ने और भर दे जा कहीं भी। घणा है ना ज्ञान देने की जरूरत नहीं है, समझ गई? चुप है। सारा खानदान का बेरा मन्नै तेरा का, कौन किसा किसा नहीं, सब किते थुकवा रखा है। आ गई ना इस घर में, आराम तै बैठी रह बस, इसमें भलाई है तेरी। बना के मुंह खड़ी होगी, बस टप टप आंसू गेर दे और किमे आंदा कोनी। करा है उरे मगरमच्छ की ढाल मुंह ने। हरम होया कर आदमी के, जब माए कोनी, जब मन तेरी शकल ए बढ़िया कोनी, क्या तराई दिया रे? आई है कोफा लेके। बाबू, चाय। तेरी माँ क्यों नहीं बनाई बेटा? वो माँ जी नहावे है, फिर नहा के पियोगी। चलो बढ़िया। बाबू, वो थम कहो तो मैं घर ने जा आऊँ। बेटा, कै दिन होए तन्नै आई नै, अरे, इब तो म्हारा जी लागणा शुरू होया है, इब तू चली जाइए, म्हारा जी क्यूकर लागेगा फिर? दादी तै बात हुई थी, दादी कहवै थी खड़ी खड़ी आ जाइए, और मैं फेर मोड़े भी ना गई हूँ। कोई बात कोन्या। बाकी एक बात बताऊं बेटा, चा कसूती बणा राखी तन्नै, तेरी माँ तो बनाणा भूल रही कती। हाँ, हाँ, ये मेरे हाथ की क्यों अच्छी लगेगी चा? ये तो बहू जो आगी लाडली। माँ, थारी खातर भी बना ल्याऊं? ना, मैं इब्बे ना पीऊँ। इब कोई बढ़िया चीज बनाओ, तारीफ तो करनी ही पड़ेगी। तू तो भूल रही सै चा बनाना। बस कदे चीनी फालतू गेर दे सै, कदे चाय पत्ती कम गेर दे सै। बूढ़ी हो ली तू इब। चीज चाहे किमे बढ़िया बनाओ, चाहे ना बनाओ, खुद बढ़िया रह जाओ, वो ही बढ़िया है बस। तो तन्ने सब्जी के बनानी माँ, नू बता देते। बना लूंगी मैं। क्यां तै? या बना लेगी। मेरे पसंद कोनी इसकी बनाई हुई सब्जी। इब तो आदत गेर ले इसके हाथ की खाने की। जब ना पड़े तो ना पड़े, या के बड़ी बात सै। न्यू बोल्या करे के बहू के आगे? घणी सिर पे भी ना धरया करे बहू ने। फिर एक बालक सै। एक का हो ना, वो ही सिर पर धरया जा स्याणा। न्यू कहा करे, अक बेटी ने ले जाम दे और बहू ने ले आम दे। तो प्यार भी एक ते फालतू दिखाया जाया करे, एक का बहू सै, और तू बेटी की धार ना रखेगी। चलो, फिर? कदे प्यार करण का टेम आओगा, जब प्यार कर लेंगे। इब जो सै, वो सही सै। मेरे मन में तै वा बात ना लिकड़े, उस्से कुंड का पानी पी राख्या इसने भी। तेरे तै कई बै समझा ले, पर तेरे समझ में ना आवे, अक सारे एक जिसे ना होते। न्यू कहा करे, अक जिसी पीवे दूधी, उसी आ जा बुद्धि। जिसा खावे अन्न, उसा हो जा मन। अर जिसा पीवे पानी, उसी बोले बाणी। किमे घणा ज्ञान नहीं बांटण लागी आजकल? ना, ना स्याणा, मेरे में कड़े ज्ञान था, मैं तो अपना घर बसा रही। कड़े बैठण लागी आजकल? अरे, इब कड़े जा रही थी, तड़के लिकड़ के, 1.5 घंटा हो लिया तेरी बाट देखते ने। बता दूं कड़े बैठूं सूं। उंडू धोरे बैठूं सूं, जाणे सै उसने। वो तो मैं सूं। बस फिर। इब कड़े जा रही थी? नहा के आई सूं। 1.5 घंटे में? तमने लागे है 1.5 घंटा, पहले घेर कानी चली गई, आगे ने गरम पानी करया सै, गोष्टे ले आई थी, और फिर गरम पानी करके नहाई सूं। इब क्यां की गम फिकर है तू सारे काम का? ये तो बहू आ रही है, इसके ऊपर जिम्मेवारी सौंप दे। मेरा काम मैं कर लूं तो बढ़िया रहूं, किसी का आश्रित ना हूं। किसा दिमाग होता था तेरा दिन पे दिन रे। ठीक सै, चा की घूंट बना के पी लूं। वो बना देगी। ना, मैं मेरा पसंद की आप बना के पीऊं। पी के देख कितनी बढ़िया बना रखी सै। थमने पी ली ना? मन्ने तो अच्छी लगी। एक कप और बनवा ले। बेटा, एक कप चाय और बनाइए। ए, तेरे बाबू के खातर बना दिए, मेरी मैं आप बना के पीऊंगी। तो मैं गलत नहीं करण लग रही है तो? ना स्याणा, मैं जो करूँ, मेरे हिसाब से सही करूँ। ठीक सै, तो हम तो बावले बैठे सैं घर में, म्हारी चालणी कोन्या, अपनी चला ले, क्यों सासू बन गई? तम भी तो ससुरा बन रहे हो। फिर मैं तो बढ़िया करूँ ही गैल, तेरे ढाला खसिए ना करता इसके। तो मैं भी खसिए ना पाड़ूं, जो चीज मेरे पसंद है, वो मैं मेरी आप बना के खाऊं सूं। ठीक है। देख लिया, बुढ़ापे में रोटी है ना, न्यारी एक खाओगी तू। डरो ना, मैं ऐसा कोई काम ना करूं जिससे थारी नाड़ नीची हो। बेरा ना किसी सोच बना रही सै। ले, कर दिया घेर तो बंद। दादी। हाँ बेटा। किसी आप पे आप बोल रहे है? हे बेटा, के बोलूं सूं? बस मेरे तो सै ना, कालजे में धुम्मे से उठी जा सै। अर जिब तै छोरी ब्याही सै ना बेटा, बेरा कोनी। न्यू कहा करे, माँ का दिल में उमड़्या करे ये इस तरह के उबाल से। अर मैं दादी सूं बेटा, मेरे तो न्यू हो रही है, छोरी ब्याह पाछे संभालिए ना है, ना वो मिलाण आए सै। जण तो ये मिल लूं भाज के न, के बेरा सुखी सै अक दुखी सै। तेरा खोट कोन्या, माणसां की माया होया करे। माणस घर में रहे कोनी। कह तू और कह मैं दादी, याद तो मेरे भी घणी आवे सै बेबे, हैं? फोन भी कर लिया कई बै। न्यू कह दे ना भाई, जी लाग रह्या सै मेरा, जी लाग रह्या सै, बाण की कंधी तो कोनी अगली। सही कहे बेटा, बढ़िया घर बार मिल गया छोरी ने, मुड़ के नू भी चिंता ना करी अक दादी का के हाल होगा, दादी के भींतां गेली बतलाओगी एकली। पर चल भाई, सुथरे ढाल रहो सै तो अच्छी बात सै। पर बेटा, एक देख, जाके तो आना चाहिए तन्ने। अर वा ना आंदी ना, तो तू मन्ने भी मिलवा ल्या वा मेरी बेटी ते। छाती कै लगा के एक बार लाड तो कर लूंगी ना। तो चाल दादी, मैं के नाट्या हूँ तन्नै मिलवाण तै। अर वे कह तू बढ़िया घर बार, मन्नै कोनी लागदे बढ़िया आदमी वे। इसे बढ़िया होंदे ना, खड़े खड़े मिलवा ले ज्यां रे। आजकल के साथ ना थोड़ा सा बता। बेटा, किसी बात करै सै, जब छोरी दुखी होंदी तो फोन पर तन्नै न्यूए बता दे रे, अक भाई, मेरे ये हालात हो रहे सैं, अर तू एक बार आ जा। बेटा, ठीक ए होगी, अर फेर आपां नै करणा भी के सै आड़ै बिठा के, ब्याह दी थ्या दी, अपणे घर नै सुथरे ढाळ रहो, बस एक बार मिल के जरूर आवांगे। कोई बात कोनी दादी, रोटी पाणी घाल दे, या खा पी के चालांगे। हाँ बेटा चल, रोटी तो मन्नै बणा दी थी, आ जा। लासी मांग ल्याई थी के? हो बिन आई मैं। मैं बना लूंगी माँ जी। घणी दादी बनने की जरूरत कोनी। ये आंसू पूंछ पहला। अरे रसोई में आंसू क्यां खातर गेरै है? टोटा बाड़े के ढूंढ में? ना माँ, इसी कोई बात कोनी। वो तो किसने के कहा है? किसी ने किमे कोनी कहा। फिर रोवै क्यां खातर है? घर की याद आ रही थी। घरां भेज दूं? माँ, खड़ी खड़ी मिल आऊंगी, जब तम कहोगे तो। अच्छा, देख, मन्नै घणी तो बात बढ़ा के तो कहणी कोनी आवै, पर तू मेरे छोरे की बहू सै। मेरा छोरा कहवैगा ना, जित जाणा पड़ेगा। मेरा छोरा कहवैगा, वो पहरणा पड़ेगा। मेरा छोरा कहवैगा, जो करणा पड़ेगा। समझ गई होगी? लुगाई आदमी के आगे खड़ी रहवै है, उसका हुक्म मानण खातर। अर जे नू पूछै ना, सब्जी बणाऊं, रोटी बणाऊं, के बणाऊं, घणी भली ना बणै। मेरा हाथ पैर सैं, इबे मैं बणा ल्यूंगी, बणाए सैं आगे, मैं बणा ल्यूंगी, मेरे तै पूछण की जरूरत ना है। माँ, थम मेरे तै क्यां खातर नाट्या करो? घेर का काम की कही, उनकी भी नाट गए, कपड़े सुखाण जाऊं थी छात पे, उनकी भी नाट गए। क्यों रोको मेरा हाथ नै? मैं के काम कोनी कर सकती? मैं न्यू कहूँ सूं, इबे तू बहू सै, अर बहू बण के रह, घणी दादी ना बण, मैं न्यू ए चाहूँ सूं बस। और मैं तेरा ना बुरा चाहूँ, ना मैं तेरे गेल कोई ऐसा व्यवहार करूँ जिसतै तन्नै तकलीफ हो। और तू भीतर में रोवै तो रोए जा चाहे, पर रसोई में नहीं। अर एक बात और सुण, जै न्यू चाहंदी हो अक तेरे बाप की ढाळ आजादी दे द्यांगे, तो वा बात भूल जा। तन्नै आड़ै चार दीवारी में रहणा पड़ेगा। कदे न्यू सोचै कि उस चल्ला की ढाळ बाजार में हांड आऊं, चाट पकौड़ी खा आऊं। समझ गई होगी मैं के कहणा चाहूँ हूँ? माँ, वा उसने गलती करी थी और हमनै बेरा उस पे के बीती है। तो उस पे के बीती है? गलती की सजा मन्ने क्यों दे रहे हो? तो उस पे के बीती है? बीती तो म्हारे पे है ना। अरे छोरा खून के आंसू रोया है, उस तै दी थी आजादी तेरे बाप नै। मैं न्यू ना चाहूँ कि तू उसकी ढाळ डोली कूदी हांडै। बस बेटी नै बांध के रखै ना, इतनी अच्छी हो बेटी, पूर लपेटी, उसका मनपसंद के कपड़े, उसका मनपसंद का खाणा, उसका मनपसंद का आणा जाणा जै करै ना, तो फिर वा बिगड़्या ही करै। घणे लाड करे तो बेटी बिगड़ जाया करै। आगी समझ में? ठीक माँ जी। थारा सै बिगड़्या होया खानदान, पर मैं नहीं चाहती वो बिगड़ विद्या आड़ै भी हो। माँ, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, मेरे घर का नै कुछ मत कह्या कर, मन्ने ही कह लिया कर कि मैं दो सुणाणी हो जो। उसके दुख में तेरा बाप मर गया ना, उसे के दुख में मरया होगा। पर हम नहीं चाहवां आड़ै इसा कांड हो। अपणा रोटी खा, आराम तै काम कर, नहा धो, ओढ़ पहर, कोई किमे ना कहवै। पर हाँ, जै पर मारण की कोशिश करेगी ना, तो पर काट जाणू सूं मैं। ठीक, सासू सूं, सासू ए बण के रहूंगी। घणी ना मैं सिर पे धरूं अर ना मैं सिर पे चढ़ूं। ठीक, इसी ए बहू तू सै, इसी ए बहू 20 साल पहला मैं थी। मन्नै भी काम करया, रोटी खाई है, तो तू भी काम कर और रोटी खा। जा, पतीला धो के ल्या दे, मैं मेरे पसंद की चाय बनाऊंगी। डिग लेगी? मैं बना दूंगी माँ चाय। रहण दे, मैं आप बना ल्यूंगी। तू पतीला भी इसा धो के ल्याओगी। देखिए इसका मैं, ये देख, चावल पड़े सैं, मैं आपे धो ल्याऊंगी। एक काम का लगा दे करके को। किधर जा है? भाभी के थोड़ा बहुत काम करवा दूं, एकली लाग रही बेचारी। क्यों, उसके हाथां कै मेहंदी लाग रही हो? तो माँ के हो गया, गेल लाग के करवा दूंगी। तन्ने तो सिखा रख्या मेरे तै के जब तेरी भाभी आवै, गेल काम करवाइए, उन्हें एकली ना करण दिए, कदे न्यू फील ना होण दिए कि वा अपणे ब्याह के आ रही है। जो हम चाहवां थे, वा भाभी ना तो आई अर ना इस भाभी के लिए तन्नै काम करणा, सारा काम इस पै करवाणा सै। इतनी तंग कर देणी है। माँ, किसी बात करै है? काल नै कोई मेरे गेल न्यू करै फेर? अरे। चार डंग आगे ना चालै, क्यों कर देगा कोई तेरे गेल इसी? तन्नै के बट्टा ला राख्या है म्हारे खानदान के? किमे इसा काम कर राख्या के जिसतै म्हारी नीची नाड़ हो? दूध लजा राख्या सै, कोई इसा काम करया सै के जिसतै तेरा बाबू की अर मेरी नीची नाड़ हो? ना माँ, मन्नै तो ना करया, फेर भी भाभी की के गलती है? तो अगल्यां की आंख्यां में जी काढ ल्याऊंगी, वो तेरे कान्नी लखा गया तो। अर इसकी, इनकी करतूत देखी सै, ठीक है? माँ, न्यू कह्या करैं, जे तू गुनाह कर दे, उसकी सजा मन्नै मिलै ना, तो यो कोई वो ना है। बाप का कर्जा बेटे तारया करै, बेरा होगा तन्नै इस बात का। बाप की प्रॉपर्टी नै भी बेटे बरत्या करै, इस बात का भी बेरा होगा तन्नै। जितना कहा ना, उतना काम कर, चल इतना।